अवां कॾहिं ॿुधो आहे त को पंहिंजे प्यारनि जी गुमशुदगीअ ते सरापा एजाज हुजे ऐं गुम थियल माण्हू त बाज़ियाब न थिए पर एहतजाज कंदड़ ई गुम थी वञे। जेकॾहिं न ॿुधो अथव त बबरलो हलो। राति जो पोयूं पहिरो बबरलो बाईपास ते प्रिया ऐं ॿियनि जी बाज़ियाबीअ लाइ धरणो जारी हो। सवें अखियूं प्यारनि जी वापसीअ जूं मुंतज़िर हुयूं ऐं बरसाति जी बि एंट्री थी चुकी हुई। शायदि माउरनि जे परेशानीअ ते ककर बि ॾुखायल हुआ जेके इहो सदमो बर्दाश्त न कंदे वसी पिया। ये उहे ॻोड़ा आहिनि जेके असांजे अंदर में पे किरिया। अॼु आसमान बि ज़ाहिर कयो, साबित कयो, बचा ॾियो असांखे पंहिंजा त वापसि वञो। उन दौरान सिंध पुलिस जे लठ बरदारनि जी एंट्री थिए थी। एहतजाज में वेठल अॻवाणनि ऐं माउरनि ते तशदुद थिए थो। पुलिस एहलकार धरणे में वेठल अॻवाणनि खे गीले खणी वञनि था ऐं पोइ सिंध में पहिरियों भेरो हिकु रिवायत जनम वठे थी त पंहिंजनि प्यारनि जी गुमशुदगीअ ख़िलाफ़ एहतजाज कंदो त पाण बि गुम थी वेंदो। पर थोरो बीहो, पहिरीं कराची हलूं था। रुगो हिकु ॾींहुं अॻु सिंध जो वॾो वज़ीर चवे थो त एहतजाज कंदड़नि सां ॻाल्हियूं थींदियूं। इन लाइ घरू वज़ीर खे चई छॾियो आहे। थोरो शाह साहब खे ॿुधी वठो। और जिनके अपने बच्चे मिसिंग हैं या उनसे जुदा हो गए, उनका गम या उनके जो तकलीफ है उसका हमें पूरा एहसास है। हम उनसे बात करेंगे। हमने ऑलरेडी पुलिस को हिदायत जारी की हुई है और उसको फर्दर होम मिनिस्टर साहब पर्सनली देख रहे हैं। हम इसको फर्दर आगे देखेंगे। हाणे धरणे में वेठल माण्हू सवाल था कनि त ॻाल्हियुनि जूं दावाऊं कंदड़नि त एहतजाज कंदड़नि खे ई खंबराए छॾियो आहे। यानी हिकु ॾींहुं अॻु वॾियूं वॾियूं ॻाल्हियूं कंदड़ वज़ीर ऐं मुशीर हाणे किथे आहिनि? ख़ैर वज़ीरनि खे त 5 सालनि खां गुम पिरिया वारो मामिलो बि अञा ताईं यादि नाहे आयो। शायदि उन्हनि खे यादगिरी ॾियारण लाइ वारसनि खे अञा को वॾो धरणो हणणो पवे। पर हिकु ॻाल्हि त मञणी पवंदी त प्रिया कुमारी सॼी सिंध खे हिकु लड़े में पोए छॾियो आहे। हाणे इहो नारो रुगो प्रिया एक्शन कमेटी जो नाहे रहियो पर सॼी सिंध सुहिणी पारस जे सॾ में सॾु ॾेई छॾियो आहे। मुख़्तलिफ़ शहरनि में बबरलो धरणे ते पुलिस गर्दीअ ख़िलाफ़ मुज़ाहिरा कया विया आहिनि जॾहिं त मुख़्तलिफ़ सियासी समाजी अॻवाननि तरफ़ां बि मज़मती बयान जारी थिया आहिनि। शायदि बबरलो मां उथियल हिकु दांह को नारो बणिजी सभिनी जे चपनि ते अची वई आहे। बबरलो मां गिरफ़्तार थियल सुहिणी पारस ऐं ॿिया अञा ताईं गुम आहिनि। शायदि सिंध अंदरि पंहिंजनि प्यारनि जी बाज़ियाबीअ लाइ एहतजाज करण बि ॾोह बणिजी चुको आहे।